उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। आज छत्तीसगढ़ म पहला चरण के मतदान शांतिपूर्वक ढंग ले होइस हावे। प्रदेश के 20 विधानसभा सीट म आज मतदाता मन ह शांतिपूर्ण मतदान करिन हावे अउ वोट डलइया लोगन मन म घलो भारी मात्रा म उत्साह देखे गिस हे। प्रदेश म आज विधानसभा के पहले चरण में 20 सभा के संगे संग कवर्धा और राजनांदगांव जिला के विधानसभा सीट मन शामिल रहिन हे। एमा खास तौर से प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह समेत राज्य सरकार के कुछ बड़े मंत्री मन के भाग्य आज मतपेटी में कैद होगे। एमा मोहम्मद अकबर समेत कुछ बड़े नाम शामिल हवें। बता दन कि आज अलग-अलग जिला में मतदान के प्रति लोगन मन में काफी उत्साह देखे गिस। कांकेर में लोगन मन बिहिनिया ले ही अपन बारी के इंतजार करत रहिन हे। इहां 10 से 12 बजे तक के कम से कम 30% वोट डाले के खबर मिले रहिस हे। एकर बाद भी मतदाता मन के काफी लंबा लाइन अंतागढ़, पखांजूर समेत अलग-अलग केंद्र म देखे बर मिलिस। जिला प्रशासन डहार ले इहां सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गे रहिस हे। उहें, कबीरधाम जिला में भारत निर्वाचन आयोग के ऑब्जर्वर अजय कुमार गुप्ता अउ पुलिस ऑब्जर्वर राजेश खुराना ह अलग-अलग मतदान केंद्र में जाके लोगन मन के चर्चा करिन, संगे संग स्वतंत्र, निष्पक्ष, शांतिपूर्ण मतदान बर लोगन मन ला प्रेरित घलो करिन। ए दौरान सहसपुर लोहारा के स्वामी आत्मानंद स्कूल म आदर्श मतदान केंद्र जहां बनाए गे रहिस हे, उहां के कार्य के निरीक्षण घलो प्रेक्षक मन करिन हे। महेश गागड़ा, जो कि पूर्व वन मंत्री हैं, वो भी आज पूरा परिवार के साथ में मतदान करिन। उहें, कवर्धा में कलेक्टर जन्मेजय महोबे ह अपन पत्नी के साथ में शहर के मतदान केंद्र में जाके वोट डालिन और लोगन से अधिक से अधिक संख्या में वोट डाले के अपील करिन। बस्तर में आज बिहिनिया ले ही वोट डाले के प्रति लोगन मन में उत्साह देखे बर मिलिस। खासतौर से जगदलपुर और आसपास के ग्रामीण इलाका में भी मतदान करने वाला मन के लंबा लाइन सुबह से ही देखे बर मिले रहिस हे। दंतेवाड़ा विधानसभा क्षेत्र में भी मतदान काफी उत्साहपूर्ण रहिस हे। इहां भाजपा प्रत्याशी चैतराम अटामी ह अपन गृह ग्राम कसौली में जाके मतदान करिन और लोगन से अधिक से अधिक संख्या में वोट डाले के अपील करिन। उहें, राजनांदगांव में भी जहां भाजपा के डॉक्टर रमन सिंह ह कांग्रेस के गिरीश देवांगन के संग में चुनाव लड़त हें, उहां भी मतदान के प्रतिशत काफी अच्छा रहिस हे। इहां बिहिनिया ले ही जिला के अलग-अलग मतदान केंद्र म लोगन के लंबा-लंबा लाइन उत्साह के साथ में देखे बर मिलिस हे। नक्सल प्रभावित मोहलगढ़ जिला में भी मतदान काफी अच्छा रहिस हे। इहां से कोनो भी अप्रिय घटना के समाचार नइ रहे। शाम तक के पुलिस प्रशासन और राज्य निर्वाचन कार्यालय से जोन जानकारी मिले हे, ओखर मुताबिक वोट के प्रतिशत 60 के आसपास रहे के संभावना हे। हालांकि एखर वास्तविक आंकड़ा कल दोपहर शाम तक के ही मिले के बात कहे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। एती दूसरा चरण के तैयारी बर जोर शोर से लगे प्रत्याशी मन अपन अपन तरीका ले प्रचार प्रसार करे बर। इही तारतम्य म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दुर्ग जिला के जम्मो कांग्रेस प्रत्याशी मन के पक्ष म रोड शो करिन, संगे संग आम सभा ला संबोधित घलो करिन हावे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दुर्ग में कांग्रेस प्रत्याशी मन के समर्थन में रोड शो करिन, संगे संग वैशाली नगर विधानसभा क्षेत्र म एक जनसभा ला भी संबोधित करिन। ए बेरा म कांग्रेस के जिला समिति के कार्यकर्ता मन, पदाधिकारी मन बड़ संख्या में मौजूद रहिन। जनसभा ला संबोधित करत मुख्यमंत्री ह किहिन कि कांग्रेस सरकार के 5 साल के कामकाज में हर वर्ग के विकास बर जौन प्रयास करे गे हे, ओखर से कांग्रेस के सरकार बने के संभावना बहुत मजबूत हे। यही पाय के विपक्षी दल, खास तौर से भाजपा के नेता पदाधिकारी मन कांग्रेस ला बदनाम करे बर अलग-अलग किस्म से प्रयास करत हें। 5 साल जब काम करेन आप सबके सामने, किसान बर, मजदूर बर, नौजवान मन बर, महिला मन बर, लइका मन के पढ़ाई लिखाई बर, सब बर योजना बनाए। व्यापारी मन के पहली उधारी उधार में डूब जात रहिस पैसा, अब डूबत नहीं है, नकदी लेथे किसान मन, मजदूर, काबर के बेरा बेरा में ओकर मन के खाता में पैसा डाले के काम कर देथे। तेकर सेती उधारी वगैरह नहीं है। ये बात अलग है कि ब्याज के धंधा करइया मन के थोड़के धंधा मंदा हो गए, बचत मन के सब धंधा ते चकाचक। तो बहुत ज्यादा 5 साल के बारे में बताए जरूरत नहीं। ताम्रध्वज भैया और भाई निर्मल कोसरे आप ला बता दे, आने वाला 5 साल में हमन काय करो, 5 साल करेन, तेन तो आपके सामने। आने वाला 5 साल में का काम करना है, वो पहली से शुरुआत होंगे। 1 नवंबर के 20 क्विंटल के हिसाब से धान खरीदी शुरू हो गए ना। दूसरा, पिछले चुनाव में जैसे ऋण माफी करे रहे, यहू चुनाव में ऋण माफी होही। वो पैसा किसान मन के खाता में। उनकर कहना रहिस हे कि बदनामी के जौन भी प्रयास हे, वो सफल नहीं होने वाला है, काबर कि जनता के मन में कांग्रेस के प्रति विश्वास एकदम गहरा से बने हुए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। डोंगरगांव म भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष लता उसेंडी ह बिहनिया ले पूजा पाठ करे के बाद अपन वोट के उपयोग करिन हवे, वोट डालिन हवे। इही तारतम्य म कोंडागांव जिला के जम्मो गांव म भारी मात्रा में वोट डाले गे हे। कोंडागांव जिला में आज बिहिनिया ले संझा बेर तक के मतदान शांतिपूर्ण ढंग से संपन्न होइस। इहां ए दारी भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष और पिछले बार विधानसभा चुनाव हारने वाली प्रत्याशी लता उसेंडी ला चुनाव में खड़े करे गे रिहिस हे। भाजपा प्रत्याशी लता उसेंडी ह अपन जीत के दावा करिन, काबर कि उनला पिछले घांव केवल 1700 वोट से ही कांग्रेस के मोहन मरकाम से पराजय झेलना पड़े रिहिस हे। आज बिहनिया शिव मंदिर में पूजा अर्चना करे के बाद लता उसेंडी ह सबसे पहिली अपन वोट डालिन। ए बेरा में उनकर समर्थक अउ कार्यकर्ता मन घलो मौजूद रिहिन। कोंडागांव जिला के ग्रामीण इलाका के मतदान केंद्र में भी शांतिपूर्ण मतदान संपन्न होए के समाचार मिले हे। इहां केंद्रीय सुरक्षा बल, सीआरपीएफ और राज्य पुलिस के जवान मन ला तैनात करे गे रिहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दुर्ग म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पत्रकार वार्ता म किहिन हावे कि भारतीय जनता पार्टी जतका बदनाम करही अउ साजिश करही, ओतका कांग्रेस ला अउ फायदा दिलाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आरोप लगाइन हे कि भारतीय जनता पार्टी ह चुनाव में पिछड़े स्थिति में आए के कारण लगातार कांग्रेस ऊपर बदनामी के साजिश रचत हे। दुर्ग में आम सभा के बाद पत्रकार मन से चर्चा करत मुख्यमंत्री ह किहिन कि कांग्रेस के तैयारी 5 साल से चलत रिहिस हे। भाजपा के घोषणा पत्र के बाद भी यदि कांग्रेस के घोषणा पत्र जारी होए हे, लेकिन ओखर पहिली 17 गारंटी राहुल गांधी, प्रियंका गांधी अउ कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष खुद पहिली दे चुके रहिन हे। एखर सेती कांग्रेस के घोषणा पत्र भाजपा के घोषणा पत्र के बाद में आए के बाद भी ओखर बिंदु और ओखर गारंटी पहिली से ही हमन मन दे चुके हन, अइसे मुख्यमंत्री के विश्वास रहिस हे। सोते रहे, अचानक जागे तो जनता तो इनके साथ है नहीं, न किसान है, न मजदूर है, न गांव के लोग हैं, न शहर के लोग हैं। संकट के समय ये लोग कहीं थे नहीं। हम लोग 5 साल छत्तीसगढ़ की जनता की सेवा किए हैं और इस कारण से भरपूर आशीर्वाद हमको सभी वर्ग का मिल रहा है। भारतीय जनता पार्टी से बौखलाई हुई है, तो ये लोग केवल आलोचना करने, छवि खराब करने की कोशिश कर रहे हैं, लेकिन छत्तीसगढ़ की जनता का आशीर्वाद भूपेश बघेल पर है, कांग्रेस पार्टी पर है, और इससे कोई फर्क पड़ने वाला नहीं। जितना ये लोग गाली देंगे, जितनी आलोचना करेंगे, जितना षड्यंत्र करेंगे, जितने बदनाम करने की कोशिश करेंगे, उतना अधिक सीटों से, उतने अधिक मतों से हम लोग जीतेंगे। हम लोग तो पहले 17 गारंटी तो पहले दे दिए थे। गारंटी तो हम राहुल जी से, प्रियंका जी से, खड़गे जी से, शैलजा जी से, और मैंने खुद ही घोषणा की थी। तो हमारी गारंटी तो पहले होगी, उसका नकल ये लोग किए। उनकर कहना रिहिस हे कि जो भी बदनामी या षड्यंत्र के प्रयास विपक्षी दल डहार ले करे जात हे, ओखर से कांग्रेस ला चुनाव में अउ ज्यादा फायदा होए के उम्मीद हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोंडागांव जिला के चेमा गांव म पहली घांव लोगन मन ह अपन मत के उपयोग करिस हावे। एकर पहली नक्सली मन के डर के सेती उहां मतदान नइ कर पात रिहिस हे। देखव हमर खास रिपोर्ट। कोंडागांव जिला के चेमा गांव में ए दारी पहली बार लोगन मन मतदान करे के खुशी ला अनुभव करत हें। बता देन कि माओवाद प्रभावित ए गांव में नक्सली संगठन द्वारा पहले ही फरमान जारी कर दे जात रहिस हे कि कोई भी व्यक्ति मतदान के प्रक्रिया में भाग नहीं लेही। दूसर कोति, जौन यहाँ के मतदाता मन ला वोट डाले के इच्छा भी रहे, ओमन ला 10 से 15 किलोमीटर दूर पगडंडी के रास्ता तय करके दूर के मतदान केंद्र म जाके अपन वोट डाले के काम ला पूरा करना पड़त रहिस हे। एखर सेती ए गांव से बहुत कम मतदाता मन वोट डाल पात रहिन हे। लेकिन ए दरी निर्वाचन आयोग ह चेमा समेत ऐसे सुदूर वन क्षेत्र के गांव में मतदान केंद्र पहली घांव खोले हे, जिहां लोगन मन मतदान करे के खुशी ला अनुभव करत हें। यही पाय के ए दरी चेमा गांव में भी भारी संख्या में मतदान होइस हे। स्थानीय ग्रामीण मन के कहना हे कि प्रशासन के सहयोग अउ सुरक्षा बल के मौजूद रहे से ओमन ला नक्सली मन के डर नइ रहिस अउ ओमन मन पूरा उत्साह के साथ में मतदान करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दंतेवाड़ा जिला के अरनपुर इलाका म तलाशी अभियान के दौरान सुरक्षा बल के जवान मन निकालिन हवे तकरीबन 2 किलो के आसपास के बारूद। विधानसभा चुनाव के अंतर्गत दंतेवाड़ा जिला के प्रायः सभी मतदान केंद्र में आज मतदान शांतिपूर्ण ढंग से संपन्न हो गिस। हालांकि सीआरपीएफ के जवान मन आरनपुर से सुमापारा की तरफ जब तलाशी अभियान बर निकले रहिन हे, तो रास्ता में ओमन मन 2 किलो के विस्फोटक बरामद करिन हे। सीआरपीएफ जवान मन के कहना है कि माओवादी संगठन डहार ले पुलिस और सुरक्षा बल ला नुकसान पहुंचाए के इरादा से ये विस्फोटक ला जमीन के नीचे छुपा के रखे गे रहिस हे। हालांकि सीआरपीएफ के जवान मन विस्फोटक ला निष्क्रिय करके एक अनहोनी घटना ला टाले में सफल हो गिन। जिला प्रशासन डहार ले घलो दंतेवाड़ा क्षेत्र के अंदरूनी इलाका में आज मतदान के दौरान सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गे रहिस हे। शाम तक के कोई भी अप्रिय घटना के समाचार कोनो भी इलाका से नहीं मिले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जगदलपुर म घलो ये दारी भारी मतदान पड़िस हे अउ मतदान देखे गिस हे। लोकतंत्र बर लोगन मन में उत्साह, ग्रामीण इलाका में खास तौर ले बिहनिया ले लग गे रहिन हे लाइन म। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के पहली चरण में आज बस्तर संभाग के संगे संग कवर्धा अउ राजनांदगांव जिला के अलग-अलग विधानसभा क्षेत्र म चुनाव होवत हे। आज मतदान के प्रक्रिया बिहनिया 7 बजे ले शुरू होइस। एखर बाद 5 बजे तक जउन मतदाता मन मतदान केंद्र के परिसर में अंदर आ गे रिहिन, ओमन ला मतदान करे के अधिकार दे गिस। जगदलपुर के मतदान केंद्र क्रमांक 75 म लाइन लगा के अपन बारी के इंतजार करत गांव-गांव के मतदाता मन ला देखे गिस। इहां एक सेल्फी जोन भी बनाए गे रिहिस हे, जेमा कोई भी मतदान करे के बाद आके अपन फोटो खींच के सोशल मीडिया म पोस्ट कर सकत हे। बस्तर में मतदान के संबंध में उहां के संभाग आयुक्त श्याम धावड़े ह किहिन कि ए दरी चुनाव आयोग के निर्देश के मुताबिक प्रचार प्रसार अउ जागरूकता के कारण मतदान करने वाला मन के संख्या निश्चित रूप से बढ़े हे। खास तौर से जउन मन पहली घाव मतदान करइया हें, ओमन के उत्साह देखे बर मिलत हे। आज लोकतंत्र का सबसे बड़ा त्यौहार है और मतदाता के रूप में हम सभी को बहुमूल्य अधिकार मिला हुआ है। मैं बस्तर के सभी मतदाताओं से अपील करता हूँ, विनम्र अपील करता हूँ कि आप मतदान केंद्र जाएं, अपने मताधिकार का उपयोग कर लोकतंत्र को मजबूत बनाने में सहभागी बनें। पुनः कहता हूँ कि घर से निकलिए, मतदान कीजिए और एक जिम्मेदार नागरिक बनिए। दूसर कोति बस्तर के पुलिस महानिरीक्षक सुंदर राज पी ह किहिन कि बस्तर म ए दरी सुरक्षा के पहिली ले ज्यादा इंतजाम करे गे हे। संगे संग कतकोन अइसे सुदूर गांव के मतदान केंद्र हवय, जिहां केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन ला अलग से ज्यादा संख्या में तैनात करे गे हे। लोकतंत्र व्यवस्था को मजबूत करना हम सबका एक संयुक्त जिम्मेदारी है। इस जिम्मेदारी को निभाने के लिए सभी मतदाता से हम अपील करते हैं, वो अपने घर से निकल के मतदान केंद्र तक पहुंचे, अपना मताधिकार को प्रयोग करें, ताकि लोकतंत्र के नींव को मजबूत करें और बस्तर क्षेत्र का विकास के लिए, शांति और सुरक्षा के लिए अपना अमूल्य योगदान करें। मैं पुनः सभी बस्तर क्षेत्र की नागरिक के मतदाता से अपील करना चाहते हैं, आज अधिक से अधिक संख्या में मतदान केंद्र तक पहुंचे और अपना मताधिकार को प्रयोग करें। उनकर कहना रहिसे कि बस्तर क्षेत्र के गंवई गांव के संगे संग जंगल क्षेत्र में स्थित मतदान केंद्र में भी अच्छा संख्या में मतदान होए के खबर लोकतंत्र बर एक अच्छा संकेत हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बीजापुर इलाका के ग्रामीण इलाका म मतदान के बाद लोगन मन ह डर के सेती अपन उंगली के स्याही ल मिटा दे रहिन हे। प्रशासन ल दे गिस हे घटना के जानकारी। बीजापुर जिला के गंवई गांव के संगे संग जिला मुख्यालय में आज मतदान के प्रतिशत काफी अच्छा रहिस हे। बिहिनिया ले ही इहां संझा बेरा तक के बड़ संख्या में मतदाता मन अपन बारी के इंतजार करत लाइन में लग के देखे गिन। ए दौरान पुलिस और सुरक्षा बल के लगातार इंतजाम बहुत अच्छा रहिस हे। एखर से उत्साहित होकर के दूर दराज के मतदाता मन घलो बिहिनिया ले ही पहुंच के मतदान करे बर अपन उत्साह दिखाइन। हालांकि बीजापुर में एक ऐसे भी घटना देखे बर मिलिस, जेकर से लोकतंत्र पे विश्वास रखने वाला मन ला थोड़ी सी निराशा हो सकत हे। इहां के गांव वाला मन बताइन कि वोट ओमन डाल चुके हैं, लेकिन स्याही के निशान ला मिटा दे हवंय। पूछे के बाद पता चलिस कि एमन मन नक्सली संगठन के डर से ऐसे करत हें, काबर कि गांव में नक्सली मन जब भी आथें तो ओमन के कहना रथे कि ओमन ला वोट नहीं डालना हे। ग्रामीण मन ला वोट डाले से मना करे के कारण ग्रामीण मन वोट डाल के तो आइन हे, लेकिन अपन हाथ के मिटा दे हवंय। अइसने कुछ पुरुष और महिला मन के हाथ में देखे से पता चलिस कि वोट डाले के बाद भी उनकर उंगली में नीला स्याही के निशान नहीं हे। ये जानकारी प्रशासन ला दे गे हे। प्रशासन ए घटना के जांच करे के बाद आगे के कार्रवाई बर विचार करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग के पद्मनाभपुर इलाका म दुराचार के आरोपी ला पुलिस ह करे हवे गिरफ्तार। पीड़ित लड़की के शिकायत ऊपर होइस हवे कार्यवाही। दुर्ग जिला के पद्मनाभपुर इलाका में पुलिस के डहार ले दुराचार के मामला में एक आरोपी के तलाश काफी लंबा समय से करे जात रहिस हे। ये आरोपी ला आज पुलिस ह गिरफ्तार करे में सफल हो गे। पदनापुर थाने के प्रभारी अनिल कुमार साहू ह बताइन कि प्रार्थी के शिकायत के आधार पे आरोपी के खिलाफ मामला दर्ज करके जांच शुरू कर दे गे हे। फिलहाल आरोपी से और भी जानकारी लेना बाकी हे, जेला अदालत की अनुमति के बाद रिमांड में लेके पूछताछ करे जाही। पीड़ित प्रार्थी ह थाना आई, बताई कि गोविंद देवांगन नाम का व्यक्ति, जो कि भिलाई का निवासी है, इसके साथ बलात्कार किया है। प्रार्थिया के रिपोर्ट पर थाना पद्मनाभपुर में 376(2)(n) पंजीबद्ध कर विवेचना में लिया गया। दौरान विवेचना आरोपी को गिरफ्तार किया गया है और उसे न्यायिक रिमांड में भेजा गया है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बेमेतरा के विधायक आशीष छाबड़ा के समर्थक के मन ऊपर लगाए गिन हे ग्रामीण मन ह मारपीट के आरोप। उखर मन के घर के सामने में करे गिन हे प्रदर्शन। बेमेतरा के विधायक आशीष छाबड़ा के ऊपर मारपीट के आरोप लगाने वाला ग्रामीण मन आज उनखर घर के सामने में प्रदर्शन करिन। ये ग्रामीण मन के आरोप रहिस हे कि 5 साल के अपन कार्यकाल में आशीष छाबड़ा के समर्थक मन कतको घांव ग्रामीण मन से गुंडागर्दी करे हें, ओमन संग मारपीट करे हें। अइसने एक पीड़ित व्यक्ति ह अपन परिजन ल लेकर के आशीष छाबड़ा के घर के सामने में आज प्रदर्शन घलो करिस। उनकर कहना रहिस हे कि आरोपी मन जानबूझ के उनकर खिलाफ ऐसे कार्रवाई करत हें, ओमन ल धमकी देवत हें और ओमन से कुछ ऐसे काम कराए के प्रयास करत हें, जोन उचित नहीं हे। ग्रामीण और पीड़ित मन के आरोप रहिस हे कि आशीष छाबड़ा के समर्थक मन लगातार दबाव डाल के कोई भी गलत सही काम कराए बर उतारू रथें। ये 5 साल के कार्यकाल में बेमेतरा क्षेत्र के ग्रामीण इलाका में कतको झन उनखर पीड़ित और शिकार हो चुके हैं, लेकिन आज तक के ओमन के खिलाफ कोई भी कार्रवाई नहीं करे गे हे। पिछले सरकार थी, उन्होंने मतलब बहुत बढ़िया काम किया था और वर्तमान में जो सरकार है वो तो भ्रष्ट और गुंडा राज को बढ़ावा देने वाले हैं। इसके पूरा 5 साल गुंडागर्दी से भरा हुआ था, लोगों में आक्रोश है। इस सरकार को भगाने के लिए पूरा रणनीति तैयार हो चुका है। जहां भी हम जा रहे हैं वहां से मतलब आशीष छाबड़ा को निपटाना ही निपटाना है, एक तरफा रणनीति बन चुकी। 5 साल में वो तो बाहर की छोड़ो, मेरे मित्र, हम लोग चार लोग जा रहे थे, चार लोगों में से सभी पर जानलेवा हमला किया। मैं वहां से बचकर निकल गए, तब तीन लोगों की जान बचे, अन्यथा चारों लोगों को मारकर फेंक दिया जाता। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फिर नवा नवा संदेशा लेके आबो, तब तक हमन ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सबो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।